लेन देन चलत रहिथे। ओ, ये दे भांचा दिखाओ। हाँ, ये हरे चुलेश के नानी। हाँ। जरूरी ना बीमा कर। 3, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, ये 13 ठन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, This is Chulesh Mandavi और आप सब मन के स्वागत है चुलेश मंडावी व्लॉग में। तो संगवारी हो, मैं ह अभी जात हवं दुकान, वो भी अंडा ले बर। का ले बर जात हवं मामा मैं ह? हाँ, एक बार बोल तो नहीं सुनाइस वाला। का ले बर जात हन मामा हमन ह? अंडा। हाँ, तो संगवारी हो, हमन अभी जात हवन अंडा ले बर दुकान, तो हमन वहाँ से जाबो, हमन दुकान जाबो, वहाँ से अंडा लेके लाबो। अउ आप मन ला अंडा सब्जी आज बना के दिखाहूँ, वो भी मैं ह कोशिश करहूँ इसे बना ल ठंडा करके दिखाहूँ। तो संगवारी हो, मैं ह अंडा ला ठंडा करके दिखाहूँ आज आप मन ला, ठीक है। ये देख सकते हो, हमारे गाँव के लइका मन आज, हमारे गाँव का आज बाजार हरे, मार्केट, तो लइका मन का का लाए हे, का का हरे मन ह? ए मन ह चाउमीन। चाउमीन हरे? हाँ। कदे हवे? कदे है? ऐसे गल चाउमीन कथे रे? वो दे है मामी। अरे दादा, अच्छा चाउमीन इसने तो मैं पहली बार देख। का हरे ओमन ह? खामिन। अच्छा, वो चाउमीन हरे ओमन, वो खोमिन हरे, वो कोन हरे? टमाटर चटनी। वो पेमिन हरे, वो टमाटर चटनी है, ऐसे का। चल बने ले खा बढ़िया। तो बढ़िया हवे, टेस्ट कि नहीं? हाँ गाइस, एक नंबर है यार। लाइक चैनल है, सब काय मैं नहीं जानो ओकर बात तन का कर। हाँ, उठा के पटक दूंगा। हाँ। लइका मन भारी एकदम जबरदस्त तगड़ा वाला पार्टी सार्टी करत हे एकदम। अब नान नान हमू मन रहन तो उसने करन यार जाने, धर धर के लान हमू मन लेन संगवारी संगवारी, उसने आके ना कोंटा कांटा में बैठ के खान। लेकिन अब तो बड़े बाढ़ गए, किसे में साले जेब में 1 रुपया पैसा नहीं रहे, साले किसे करबे? छत में बैठ बैठ के। छत में बैठ बैठ के खान। बड़े बाढ़ तो कहाँ के पैसा, छोट रहन त पैसा रहे, दाई ददा मन पैसा दे खाए बर। हाँ। अब कहाँ किस्मत। और गाँव खुल्ला खुल्ला शेर मन घूमत हवे, बिकराल टाइप। और मार्केट तेकर कारण। चिकन खा बर आहे का? हाँ, 1 किलो ले ले। कैसे 1 किलो? ये दे संगवारी, हमन ह मार्केट आहन टमाटर ले बर। भांचा टमाटर लेथे। भांचा टमाटर लेथे। के किलो जी? के किलो लेथन भांचा? हमर भांचा टमाटर लेत रही अउ अदरक ले बर आत हे। 20 के आधा किलो, मतलब 40 रुपये किलो। 40 रुपये किलो हे संगवारी हो, वो भी गंवार फल्ली के। गंवार फल्ली। थोड़ी बनाबे तो अलग है ना। ये दे। ज्यादा कन लेना नहीं है। हो गया मामा। अच्छा, का है? कुछ पेस्ट बोलिए। कैसने वाला किस है? अदरक लहसुन वाला पेस्ट। कत्था वाला इसे किस आदमी के ले लेते पेस्ट, चिकन पेस्ट। वही थे। भैया, मोला चिकन पेस्ट देना। अभी चिकन पेस्ट लेथे अउ अंडा अउ कुकरी दोनों खाबो। लेन देन चलत रहिथे। अउ ये दे भांचा चोरी करत हे पेस्ट ला दू दू ठन। एक ठन, एक ठन। एक ठन हे जी, मैं चार पांच ठन होही कहत रहे हूँ। धनिया अउ का लेबे? धनिया अउ बनिया। के ग्राम हे? 50 ग्राम? 55 ग्राम। तो माँ? आई? नहीं आए वो। तबियत खराब। ये चुलेश के नानी हरे, दिखाओ। हाँ, ये हरे चुलेश के नानी। हाँ। हमर डोकरी ना हो। ये हरे हमर गांव के बाजार। संगवारी हो, आज संडे हरे, संडे के हमर गांव के बाजार होथे। अभी हरे हमर गांव के बाजार। देखो, ये अभी का अभी भीड़ नहीं होय, धीरे धीरे भीड़ होही सब। ये देखो, एक झन आगे कलाकार। तो चलो संगवारी, अब हमन मार्केट करबो। कैसे मामा, फिर मार्केट करबो? संगवारी हो, हमन हा अभी बाजार से आत हवन, बाजार से सामान वामान खरीद डलेन। अब हमन हा जात हवन दुकान जाबो, तो दुकान में जाके दुकान ला खरीदबो, अभी लूटना है दुकान ला। ज्यादा लफा लफा मत मारे, नाम नाम में कलंक, नाम नाम में कलंक है तो मत दे। एक कलंक हत्ते, एक कलंक। तो संगवारी देख, चलते फिरते कोई भी आदमी बेइज्जती कर देथे। मतलब कोई भी नहीं कर भाई, एक आध कलंक इज्जत तो अपना भी है मार्केट में। वैसे मामा, का बोलते? का करबे संगवारी, ओ ममा हरे थोड़ा, तो हमर मन के बीच हंसी मजाक चलते रहथे, ओकरे सेती थोड़ा छील देथे, मुंह छील देथे, छील देथे नहीं, रुक ना यार, अब्बड़ कंझट करता। छीले नहीं, मैं तो एकदम एक दरी एकदम रापा कुदारी सब में छोल देता हूँ एकदम खरखर ले। हमन अभी आ गेन हमर गांव के दुकान, हमन लेबो अंडा। हमन दुकान पहुंच गेन, देखो अभी 1 रुपया अंडा वाला। का कथे जी? ए, हमर गांव के कइया आदमी हे, दोनों झन ह, बहुत कइया। पूछ ले, हाय कर। सगा मन बर कुकरी, अउ हमर मन बर अंडा। बीमा हो। बीमा करा है? जरूरी ना बीमा कर। 3, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, ये 13 ठन हे गा। निकाल लेते हैं। ठीक है, ले फेंके रखते हैं। देखिए, कहाँ फूल फल टमाटर है। अब बता, ओकरो बीमा होय ना? ओकरो बीमा होय, बीमा करवा के बाहर भैया। ठिकाना नहीं रहा, जल्दी सड़ जाथे जी। नहीं रहा हूँ, दू ठन बिस्किट पैकेट दे दे। का के पतंजलि? एक ठो पतंजलि दे दे। एक ठन बियर। एक ठन बियर। इसी दे दे। ये तो क्रैक दे दे भैया। संगवारी हो, हमन का है अभी अंडा सब्जी में उतना टाइम ला हूँ, आप मतलब सब्जी मतलब अंडा ला हूँ, आप मतलब पता होही दुकान से। तो अब सब्जी भी बनना है, तो ओकर लिए भी पापा एला करवात रहिसे। अब वो बोलत कि थोड़ा कमर वमर दर्द करत बोलत रहिसे, तो ओकरी सेती अब संगवारी एला मैं करूँ, जल्दी करो लत हूँ, है ना, ताकि सब्जी बने। ला, ला, ला। सीख कैसी तोर। संगवारी हो, मैं अभी यार ये दे प्याज ल अभी भी करोते हो, अब करोत ले हालत खराब हो गया यार, आँखी डाहने सारे आंसू बहाल धर लिस। अब लास्ट पीस बचे बस संगवारी हो, ये दे नान मोन गुडलू बचे हे, अब हो जाथे। अबे हो गए, मैं धोई वो करोड़ ले। तो संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो, अपने यहाँ देखो पूरा प्याज ला करोड़ रहा हूँ। अब मोर माँ हा, अभी का है वो है, अब प्याज ला करोड़ दिन तो एला का ला है। संगवारी देखो प्याज ला करोड़ ले तो माँ बिला लान दिस छीले बर सफेद आलू ये दे। अब बड़का तो संगवारी हो अभी छिल रहे सुन। हाँ, तो संगवारी हो माँ जो अभी अंडा जो रहिस हे तेला छिल डलिस हे, अभी उबाले रहिस तेला, उबल के अब छिल भी डलिस हे, तो निकाला हे धो के। अब ओकर बाद अब एकर सब्जी बनाथन। कैसे माँ? बनावे, कैसे बनावे? बढ़िया बनावे नी सब्जी, एकदम चस्का मार के खाबो, चाट के खाबो, चाट के खाबो। महन कहा नहीं, चाट के जा, का कहे? चाट के खाबे बाबू रे, कुछ नहीं हमन कर, चाट के खाबे बाबू। तो संगवारी देख, एक दर्जन अंडा ला रहा हूँ, इतना कना खाबे तो सब ल अभी बनाबो, बनाबो कस के खाबो तो हमन के फिर जाऊँगा अभी पार्सल करवाऊँ मैं, टेंशन मत लो। ये हो देखो हमर अंडा सब्जी बन गई, ये देखो हमन हा अब एला खाबो। तो संगवारी हो हमन अब खाथन एला, अउ कैसे लगे तेला आप मन ला बतात हूँ। सब्जी बने संगवारी हो, लेकिन बनैया ठीक नहीं है। तो संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर दहू और चैनल ला सब्सक्राइब कर दहू। अब ओकर बाद खाना तक खा लूँगा। तो संगवारी हो, मिलथन अब नया वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।